मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज लगत ई बच्छर के चंद्र ग्रहण। बिहार में बीपीएस से तक अब दोसरका चरण के शिक्षक भर्ती परीक्षा, ई परीक्षा दिसंबर में हो सका है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि खुद नशा से दूर रहा और दूसरा के भी ई बात करेला प्रेरित करा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 51,000 बेरोजगार के नियुक्ति पत्र सौंपतन। बिहार में मतदाता सूची से 10.87 लाख नाम काटल गेल त 4.77 लाख नया नाम जोड़ल गेल। कांग्रेस तेलंगाना में अजहर उद्दीन के बनौलक उम्मीदवार। शेखपुरा में 3,110 गो गोली के साथे एगो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। छपरा में बालू माफिया के हमला में थाना अध्यक्ष समेत कैकन पुलिस वालन हो गलन घायल। दिवाली और छठ में गया, पटना, मुजफ्फरपुर और वैशाली जिला में पटाखा फोड़े पर प्रशासन लगौलक प्रतिबंध। सांसद मुख्तार अंसारी के 10 बच्छर के सजाए हो गलक। इजराइल हमास पर कर रहा है ताबड़तोड़ हमला। हमला के आज 22वां दिन है। फिलिस्तीन में अस्पताल के नीचे आतंकी सुरंग है, ऐसा इजराइल कैलक है दावा। सीरिया में ईरानी ठिकाना पर अमेरिकी सेना कैलक हमला। ईरान धमकौलक, अमेरिका न बचत। विश्व के सबला बड़गर उर्दू महोत्सव जश्न ए रेख्ता आज लंदन में आयोजित किया जा रहा है। दक्षिण चीन सागर में अमेरिकी फाइटर चीनी लड़ाकू विमान से टकराते टकराते बच गया। गया जी में रेलवे के सामान चोरी करित 4 गो चोर के पुलिस धर दबोचल। बोध गया महाबोधि मंदिर में दारू ले जा रहा वियतनामी नागरिक के पुलिस कैला गिरफ्तार। मानपुर भीर रसलपुर में रेल फाटक के दोनों तरफ लगल भारी जाम, कहे से कि ओवर ब्रिज कितना दिन से लंबित पड़ल है। खान का चिश्तिया करबला में गर्मी शरीफ तकीदत के साथे मनावल गेल। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में दक्षिण अफ्रीका पाकिस्तान के रोमांचक मुकाबला में 1 विकेट से हरा दिलक। पाकिस्तान के लगतरिये चौथा हार है। आज ऑस्ट्रेलिया के साथे न्यूजीलैंड के भिड़ंत होए। महिला एशियाई हॉकी में भारत थाईलैंड के 7-1 से हरौलक। पारा एशियाई ओलंपिक खेल में वैशाली के प्रमोद भगत बैडमिंटन में जीतलन स्वर्ण पदक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।